अगर मनीता। के मनीता? हैं? पड़ आड़े। एक काम का भी हाथ कोन लगांदी। के बात है? बटे होणी आ रही सै के उरे? मनीता, तन्ने न्यू बेरा, मेरी तबीयत ठीक कोनी। जब ताड़ी पक्का ठीक है, जब तेरी तबीयत क्यूकर ठीक हो जाए? जब तू न्यू कहेगी ना माँ, यो भी ल्या दे, यो भी ल्या दे। घर ते आनी जमा न्यू कोनी कह अक मेरा थोबड़ा दुखै, मेरे तै कोनी खाई जांदी। कम से कम न्यू तो देख ले, मेरी तबीयत ठीक कोनी, अर मैं के तेरे काम नै नाटूं हूँ, सारा तो काम कर दूं। आज बस आसंग ना थी, जा मारे ना उठ्या गया मेरे ते। हाँ, सै तेरी तबीयत खराब दिखण लाग रही है मन्ने। काम का टाइम पर लेके बहाना पड़ जा तू। एक काम कर लिया कर, समझ गई ना? अरे तेरे बाप नै नौकर कोनी भेज राखी मैं, अक सारा काम मैं करूंगी आगे आगे। मैं करण तो लाग रही हूँ, कम से कम न्यू तो देख ले, मैं मजबूर हूँ। मैं के तेरे काम नै नाटूं, हाथ जोड़ूं तेरे आगे। ये फफड़े मेरे आगे ना खिंडावे, के मजबूरी है तेरी, हैं? भरे भरे घर नै छोड़ के तू आड़ै आ रही। और देखिए, के कहे तू, काम कर रख्या मन्ने, न्यूए करया करे हैं, भांडे सब वो पड़े हैं, सारे बर्तन मांज पाइए मन्ने 10 मिनट के भीतर भीतर आड़ै। थोड़ा सा भी अड़ंगा दिख गया ना, तो तेरी खैर नहीं है। वो डस्टबिन दिखै है, उसे मैं घाल के और बाहर बगा आऊंगी। देखिए ना। अरे या बात तो मैं कहूँ ए था उनने, अक लोरिंग मशीन का ज्यादा जोर मत लगवाओ, ये पाइप टूट जाएंगे, इसे हैं। पर मान्या कोन्या, न्यू बोले के बिगड़े है पाइपां का, टूट गई साकेट, मोटर में गई, नुकसान होगा कम से कम भी 40-45 हजार, और टाइम खोटी होगी वा अलग। ठीक सै, इब तसल्ली तै मान जाएंगे दाऊ, नुकसान हो गया वो तो अलग, और पाणी खातर बिसे रह जाएंगे वो न्यारे। इब तो लठ फंसी मानेंगे, नया पाइप ल्या के जोड़ना पड़ेगा जब लाइन पूरी होवेगी। और वा मोटर लिकड़गी तो ठीक सै, ना तो नई मोटर ल्या के गेरनी पड़ेगी। तो मोटर तो नई ल्याणी ही पड़ेगी, ना तो पाणी क्यूकर लावेंगे खेत में। और उन्हाळी तो छोड़ो, अपणे भी तो खेत में टोका खराब हो रहा है। करवावांगे उसने भी। पहले देख, कोल्हू तै पाणी काढ्या करते, एक कुआ होया करता गाम का, उस पे सारा गाम पाणी पिया करता। और आज के हो रहा है? माणस माणस ने मोरा काढ ही गेर राख्या है। कर दी बोर, दाबा है बटन, पाणी बाहर, जोड़ बना दिए। गाम का सारा गंदा पाणी उड़ै जा है जोड़ में, और वो फिर कुआं में जा सै, और फिर वो हम पीवां हैं, बीमारी फैले है। हैं? देश बना का पीसा डॉक्टरां ताईं दिया जा है, या दुनिया समझती ए कोन्या। डॉक्टरां कै दियावेंगे, फिर माननी कोनी किसे की। ले मानेंगे तो मान जाएंगे, हमने के पूरी दुनिया का ठेका ले रखा है, अपना घर सही होना चाहिए। हम ठीक सां ना, दुनिया चाहे कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो। फिर ना ही कोई माने ने, तो क्यों ज्ञान बांट्या करे सै बेकाम ने? तो के करूं तो, मैं तो आप बीच में फंस जाऊं हूँ। दुनिया की सोच सोच के मेरी तो नस पाटण लाग ज्या है। फिर मैं कहा, ठीक सै भाई, कोई मानेगा तो ठीक सै, म्हारा काम तो बताना है भाई, बताते रहांगे। माँ। निशा? के बात होगी बेटा? ए, के हो गया? क्या खातर, के हो गया? के मैं बताओ भीगी? माँ, मैं ना जाऊँ उस घर में इब उल्टी। मैं ना जाऊँ तू? तो किमे बात भी हुई होगी? जिसके ब्याही गई थी, वो ए मेरी सपोर्ट ना करता। अपने माँ बापू ने न्यू कहवे है, या जो किमे उल्टी सुल्टी बोले ना तो बेशक मारियो इसके। न्यू क्यूकर मारे? फिर तो वे रहेंगे। हाँ, तन्ने बेरा सै सारी बात का, हाँ माँ भरण लाग रही। उरै आ बेटी, मेरे धोरै बैठ। तो या छोरी के झूठ बोलण लाग रही सै, क्यूकर रोण लाग रही सै? निशा, उरै आ तू, मन्ने बता के बात हुई। हाँ, बता के बात हो। बाबू, के बात होवे थी? मैं किमे भी काम करूँ, सारे कामां में तो वे नुक्स काढे जावे। अर फिर मैं उस तै कहूँ ना, अक माँ अर बाबू ने समझा दे, तो न्यू कह देवे है, अक ठीक तो कहण लाग रहे, तने काम ए करणा ना आता। ये तो वे सही ए कहवें सैं, कोई बालक तै भूल चूक हो जा, गलती हो जा, तो बढ़िया ए सै, माँ बाप सैं, सासू सुसरे सैं, सिखावेंगे अपनी औलाद ने। मैं सारा काम बूझ बूझ के करूँ, फिर भी ये। रो ना तू, कहण दे उनका, कह तो के हो है, मेरी बेटी नै सारा काम आवै सै, फिर भी कमी काढै है ना, तो इब कर लेंगे, छिक लेंगे। अरे ये छिक लेंगे। काम कर कर छिक लेंगे। अरे राख लेगी इसने? हाँ, राख लूंगी, दूबर कोन्या मन्नै। बेटी तो राजा महाराजा की कोनी खटाई आपके पीहर है, म्हारी तो औकात ए के सै। अरे बेटी, बात सुन, ये थोड़ी बहुत बात सारे घरां में हो, तू के जाणै है, तेरे गेल हो सै। तो थोड़ी बहुत कोनी बाबू या बात। माँ, कितने दिन होए इब ब्याह नै, इब तै वे लार आण लाग गए अपने घर के, के कहे थे। एक कोई गलतफहमी होगी तेरे। हाँ, गलतफहमी भी इसकै होगी। या थारी सरपंची है ना, बाहर झाड़ के आया करो, घर में सरपंच कोनी थामी। अर मेरी बेटी आई है ना, इसनै मैं राखूंगी, मेरे घर नै आई सै या। देख कदे ना राखै, घणी नहीं बोलै है। मैं तो सही हूँ अर ठीक बोलण लाग रही हूँ। थमी काम के कोनी, जब थमी किमे कहो ना, तो उनकी के औकात सै, छोरी इनकी किमे कह देंगे। हाँ, या बात कही ना मैं के मैं काम का कोन्या। मैं काम का जब हूँ, तेरै दो मारूं धोल, जब काम का बन जाऊंगा। घणी खुली छोड़ राखी है तू। क्यों, मन्नै क्या कर दिया इसा? इसी ए खुद होगी, इसी ए शिक्षा छोरी नै दे सै। घर मत बसण दिए इसका। मन्नै कौन सा उजाड़ दिया, अगले उजाड़न लाग रहे सैं आप। उजाड़न वाली बात करण लाग रही, और कसर भी के छोड़ राखी है? जब तमनै इतना दुख हो रहा तो मैं उल्टी चली ना बेटी। जाऊँ, अपने आप लड़न लागे ना, कोनी, अगली बेटी आई होगी, पूछ ले। बस, बस, रो ना। उल्टी क्या खातर जाओगी, आड़ै रह, तेरा घर सै, जन्म लिया तन्नै आड़ै, हक सै तेरा। हक सै, मैं करूंगा फोन, वो बटेऊ आओगा, ले जाएगा, और हम माफी मांग लेंगे। क्या खातर फोन कर देगा? तेरी सरपंची नै जित जाणू, जित उड़ै जाके उसका दो चार पाड़ेगा। मेरी छोरी में क्या कमी सै जो इसनै सुणाण लाग रहा सै? न्यू मत ना भूलै अक हम छोरी आले सां, छोरी आले नै तो नीची खेंचणी पड़ै सै। अर तू इसकी सारी बात मानण लाग रही, तन्नै न्यू बेरा पाड़्या सै गलती किसकी है? अगला तै बात होई नहीं सै, फैसला करके बैठ गई, हैं? अच्छा, वे आपकी कमी बता देंगे कि म्हारे में कमी सै, कोई ना कहा करै कमी आला। चुप हो जा तू। और इसू चुप है। ए, तू भीतर नै। 6 महीने ब्याह नै होए सैं, इब तो पहले छोरी कै मारण पीटण लाग गया कि जा। बात हो या भी, चल बेटा। देख लेंगे, मैं कर लूंगा बात। कर राखी सै बात। अब तो थोड़ी हिसाब तै बोल्या कर ना, बुढ़ापा में हाड़ तुड़वा लेगी। हाँ। बोले भीतर नै। तुड़वा लेगी। बोले बहुत सै। क्यों मान लूं तेरी बात? तू तो मान ले ना अपणे घर आळा की नै। क्यों? सारी बात तो तन्नै उन्ने की माननी है, मैं तो तेरी कुछ लागती ए कोनी। अर क्यों होगी मेरी गलती? जब मन्नै तेरे तै न्यू कही थी, समझा दे अपणे घर आळा नै, आ जूं। अर मैं, तेरा दिमाग चाल रहा के? मैं ना आऊं भी उस घर में कत्ती भी। देख, सीधी सी बात है, तन्नै सदा उम्र अपणे माँ बाप की माननी है, ठीक है? मैं तेरी नी लागती कुछ। जबरदस्ती तेरा परथा कर दिया मेरी गेला, ठीक है? तू ना चाहवै था तेरा ब्याह होवै, जब मन्नै कह दी ना मैं ना आऊं उस घर में, ठीक सै, मेरे धोरै आज तै फोन कर दिया है, आज के बाद में ना मेरे धोरै फोन मत कर दिए। आगी बात समझ में? तेरे तो समझ में आओगी कि ना आओगी, लेकिन मैं बढ़िया ढाला समझा दूंगी, बता दिए मन्नै। अच्छा, हर बार मेरी ए गलती होवे है के? तेरे घर क्यां की कोई गलती ना होती? जब तू न्यू कहवे अक कोई बात ना, मान ले गलती, क्यों मान लूं मैं गलती? कदे अपनी माँ नै भी कह दिया कर, अक गलती मान ले माँ, कोई बात ना, बहू सै या। कह दी ना मन्नै, मेरी गेला फालतू बकवास तो करे मत ना, ये फोन नै काट दे आराम तै। ना काटे ना तो बटन मेरे धोरै भी है काटण का, ठीक है? बेबे। भाई। माँ नै बोली निसां री है, के बात होगी? बटेऊ किमे कह्या के? बात के होवे थी, मेरे तो कर्म ए माड़े हैं, मन्नै के बेरा था इसा परिवार मिलेगा। तू देख, माड़ा मन ना करे, हम सां ना। तम हो जब तो इस घर में आई हूँ भाई, ना तो मैं तो इब तै पहला किते खा पी कर ना गोली मर जाती। मन्नै न्यू बेरा था कि मेरे घर के मन्नै समझेंगे, तू घर नै चाल निशा, जब मैं थारे कानी आई हूँ। अर मैं थारे मुंह पर ना कालख ना पोंछणा चाहूँ थी, अक बाद में या बात उठे, अक इनकी छोरी नै तो म्हारा काला मुंह करवा दिया, अपनी इज्जत राखी ना अर म्हारी राखी ना। बावली, तन्नै कुछ गलत ना करया, तन्नै बहुत बढ़िया फैसला लिया उरै आके। देख, उनकी अक्कल ठिकाणा मैं खातर लगाऊं। सही कहवै भाई, अक्कल तो उनकी ठिकाणा लगाणी ए पड़ेगी। पर मन्नै माँ तै कह दी, मैं ना जाऊँ इब उस घर में, जब तक वे अपनी गलती ना मानै। बिल्कुल सही करया तन्नै। Our new बता, किते मारी मुरी तो नहीं ना उसने? कमर में मार राखी है। मैं बताऊंगा उसने। देख, जब तक तेरा जी करे ना। आओ, दुख आड़े तै। सॉरी। हाँ, जब तक तेरा जी करे ना, उरे रह, ठीक सै? तन्ने किसी चीज की जरूरत हो अर कोई भी काम हो, मेरे तै बता दिए। ठीक है भाई, जो भी काम होगा ना, मैं तन्ने बता दूंगी। अर मैं तो न्यू सोच रही थी कि दिमाग खराब हो रहा है, बस 10 एक हजार रुपये मिल जा तो मैं शॉपिंग कर आऊं। हाँ, हाँ, देख, हाँ, हाँ, कोई बात कोनी, तेरी भाभी ने साथ ले जा, तेरा दिमाग ठीक हो जाएगा और शॉपिंग शॉपिंग हो जाएगी। ठीक है? ठीक। जाइए। इस बटेऊ की तो अक्कल ठिकाणे लगाणी पड़ेगी मन्ने। आए, ये फोन ने लेके लेट गई, किमे खाण का बणा देऊं छोरी खातर? माँ, सिर में दर्द हो रहा था अर इब गोली ली है, जब शायद एक लेटी थी। फिर के बात होगी, सर में दर्द हो रहा था तो? उसने भूख लाग रही सै, और उड़ै तो रूखी सूखी रोटी खाया करदी, उरै तो किमे ढंग का खा लेगी। आए माँ, इसी बात करे है, अच्छा बढ़िया परिवार मिल रहा, और फिर भी लुखे सूखी मिले थी। माँ, छोरी की पार तो ठौड़ ठिकाणा सरी पड़या करे है। ब्याह दी थी आधी, या उड़ै क्यों ना रहंदी? लेवा हर तीसरे दिन झोला ठा के आ जाओ है, ये क्या अच्छी बात सै? अच्छा, इब तू सिखाओगी मेरी बेटी ने के करणा है अर के नहीं? मेरी बात सुण ले, घणी दादी बणने की तो जरूरत कोनी। यो घर उसका ए सै, जितना कहा जाने उतना ए काम करे। माँ, मैं समझूं यो घर उसका है, पर ब्याह पाछे छोरी बार त्योहार आच्छी लाग्या करे। नू थोड़ी ना है कि रोज झोला ठाओगी अर आ जाएगी। इब नू बताओ, इस घर की बहू मैं हूँ, तो मैं भी तो अपने ठिकाणे सर रहूँ हूँ। इब जब मैं मेरा मायका में रहण लाग जाऊं, तो कै दिन पार पड़ जाएगी माँ? तो तन्ने के दुख सै? Our new जा तो सौ बर जा तेरे घरां, वो तो दुख मारी सै। यही तो बात कहूँ हूँ माँ, एक बार आगले तै भी जाण लो कि उनका के दुख सै अर के ना है। तन्ने तो बस या जो कह दे है, उससे बड़ हो ले है। उससे बड़ होण का के मतलब होया? या छोरी झूठ बोले है, धक्के तै आके बैठी आड़ै। कोई आपका घर छोड़ के राजी कोनी, या भी न्यू सोचा मेरा ढूंढ बसा लूं, फिर आगले तो ना बसाणा चाहंदे। माँ, 10 आदमी एक साइड में अर या एकली एक साइड में, तन्ने कोनी लागदा वो 10 झूठ बोले है अर या एकली साची है? साची है मेरी बेटी, बेरा मन्ने जाम राखी सै, इतनी तो जाणू सूं इसने। फिर तू देख के इसने राजी कोनी, इतना जरूर बेरा मन्ने। मैं तो कुछ कहती ए कोनी माँ, बस अपना फर्ज निभाऊं थी, न्यू सोचूं थी अक दां कह्या सुण्या की माने जा, घर बस्या का बसाया रह ज्या। इब रोज नू नू ठा के झोले आओगी तो समझ सके है माँ, घर बर्बाद होते आनी बार कोनी लागेगी। इतना ज्ञान मत बांटे, हमने भी उम्र खा राखी सै, बेरा सै, ठीक सै, काम कर ले खड़ी होके नै, ब्याने लेके तो आप सो जाएगी। क्यों, तन्ने भी या छोरी दिखे सै, काम कर लेगी तेरे आगे आगे, या आड़ै काम करण कोनी आ रही। सारा ए तो काम करया है माँ, उत्ती रोटी सब्जी बणा के दे दी। इब उसकी नई नई फरमाइश है, मेरे सिर में दर्द हो गया, माँ गोली लेके मैं स्याते का आराम कर ल्यूं। इब उसने के खाणा है के ना, वो पहला भी बता सके है माँ, पर ना, जब रोटी बण ले है जब तो उसकी फरमाइश शुरू हो है। अर वा भी आके मेरे तै कोनी कहवै अक भाभी मन्ने या चीज खाणी है। घर में कलह करवाण की मारी जाके तेरे धोरै शिकायत लगावेगी अक मन्ने यो खाणा था अर उसने बणा के कोनी दिया। आज तक एक बार भी उसने नू कोनी कही है माँ, अक भाभी मन्ने या चीज खाणी है। अच्छा, तेरी माँ राण ने या शिक्षा दे राखी के, अक दूसरे के स्यामी जबान लड़ाइए? अरे खड़ी होके नै, जो छोरी ने खाणा है ना, वो बणा दे, ना तो तेरा ब्योंत देख लिए फेर। ठीक सै माँ, बणा दूँ। माँ। कोई बात कोनी बेटा, नादान सै, बाळक सै, हम फिर भी समझदार सो, हैं? हमने समझदारी तै काम लेणा पड़ेगा। के मैं समझा दूंगा निशा ने, आगे तै इसे शिकायत का मौका कदे भी नहीं देवेगी आपने, ठीक सै? ठीक है बाबूजी, मैं आपकी बात भी समझूं, लेकिन मैं इसने कोनी समझ पाया। हालांकि म्हारे ब्याह ने 8 महीने हो गए, लेकिन जो लुगाई मेरे माँ बाप की इज्जत नहीं कर सकती, एक इंसान ब्याह करवावै है तो क्यों करवावै है? कि कोई बहू घरां आवेगी, वह उसके माँ बाप की सेवा करेगी, उसका ख्याल रखेगी, लेकिन इसका तो सब सौदा उल्टा ही चालै है। ज्याए तो मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ बेटा, या के सै ना लाडली कोडली रही सै ना, इस ताईं हमने कदे किमे कह्या। हाँ ठीक सै, बस हो रही है राम राम। इब के लेण आ गया आड़ै? वो निशा ने लेण था। निशा ने लेण? जब घर तै काढी मार पीट के, जब ना दिखी या बात है। दामाद सै यो अपणा, न्यू बात करया करे के? छोरी ब्याह राखी है इसके। फिर छोरी ब्याह राखी सै, बेच ना राखी है। तो माँ जी, हमने कद मारे उसके? यार, हमने तो बेरा ही कोनी वा घर तक कोनी आएगी। मन्ने तो उरा पाछा फोन करया जद बेरा पाट्या है, वा घर ना आ रही है। वैसे अच्छा। बता के भी ना आया अगला ते। रहन दे, ये कौन से साची बोले हैं? अरे इतना बढ़िया परिवार मिल रहा है, सब क्याहें की मौज हो रही, अर फिर तू इन्हां के सर पर चढ़न लाग रही सै। तू याड़े के करण आया है? अर किस ते पूछ के आया है भी याड़े? क्यों, यो इसका घर कोनी के? कदे भी आओ, कदे भी जाओ। सही कहवे है बाबू, थम मैं तो इसने सह देन लाग रहे हो। कह दी होगी भी इसकी माँ रांड ने, अक म्हारे तै काम कोनी होंदा, जाके ने उस नौकर ने लियाओ। आ गया होगा इब नौकरानी ने लेण खातर। पर एक बात बता दूं हूँ, मैं तेरी गेला ना जा। निशा, देख, हर छोटी मोटी बात हर घर में हो है। अर मानू हूँ, देख, गलती तेरी है, फिर भी मैं भी म्हारी गलती समझा। कौन सी गलती मेरी? हर चीज में तो तू तेरी माँ ना आगे राखे, हर चीज में तो तू तेरे बाप ना आगे राखे, हर चीज में तू अपनी बाहण ना आगे राखे। मैं तो तेरी लागी है के? ये तो वे इस घर के बड्डे बुजुर्ग सैं, उनकी ना मानेगा तो किसकी मानेगा? तो मैं भी इसकी किमे लागती होगी बाबू। आड़े पंचायत लेके आया था ब्याह करण खातर है, कोई नुए भाज के ना बड़ी इसके घर में। बेटी, तन्ने इब कोनी इतनी समझ, हम कहां सां, मान ले बात। हाँ, बस इनकी मान लो और थारी मान लो, उसकी तो किमे मर्जी सै कोनी। देख निशा, मन्ने तेरे ती इतना कह रख्या ने, मेरी माँ किमे भी कहो तेरे ती, तू सुन लिया कर। क्यों सुन लूं मैं? क्यों सुन लूं? क्योंकि तेरी सासू सै वा। हाँ तो सासू है तो बाबू के बात होगी? बिना गलती के भी सुने जाऊं के मैं? अरे गलती उसकी कड़ै है, गलती सारी तेरी है, तू क्यों सामी बोल्या करे उसके? तो मेरे ते अगर किमे कहेगी तो उसका जवाब ना दूं, तेरे ते कह दूं तो तू अपनी माँ की मेर में कूदे है। जब तेरी माँ ने इतनी बात बोली है मेरे ती, जब मैं इनके सामी बोलण लग गया, तू के करेगी? मन्ने जो करना है ना, वो मैं आप कर लूंगी, पर तू आड़े ते चल्या जा। देख निशा, जो इज्जत तू देवेगी, उसी इज्जत तन्ने मिलेगी। अर जो कांड तन्ने म्हारे घर में करे हैं, जै एक एक बताण पा गया ना, दिन लिकड़ जाएगा, लेकिन तेरे कांड पूरे कोनी होंगे। कांड? माँ, बाबू, सुन ले, कांड करे हैं मन्ने तो इनके घर में। क्यों, खसमां ने बुलाया करती के मैं? न्यारे न्यारे छोरे आया करते के? चुप हो जा। क्यों बाबू? बोलण दे। कांड का मतलब समझे है? मैं सारी समझू हूँ। फेर यो बोलण लाग रहा है, इस तरह कहता किमे भी। अब पड़ोसियां के जाके बैठेगी तू, उसने कांड नहीं बोला तो के बोला? अच्छा। अरे जिनके घर में हर 10 मिनट में तो दूसरा छोरा आवे है, उनके घर में जाके बैठेगी, हाँ बेबे यो काम कर ले, हाँ बेबे यो काम कर ले, तो के समझूंगा मैं? क्यों, तेरी माँ भी जाके बैठे है, मैं कौन सा न्यारी जाके बैठू हूँ? उसने ले जाके ने बैठाई हूँ मैं। शुरुआत तो उसने करी थी। पहला तो ये आंगली पकड़ के ने चालना सिखा दे, अक नू बोलना है, नू करना है, नू करना है। जब बहू करन लाग जा, तो बहू कमियां में भर जा है, फिर उसकी कमी दिखन लाग जा है। ए, थारे ब्याह ने कै महीने होए हैं? नई नई बहू है तू उस घर की, तू घर घर हांडती अच्छी ना लागे। तेरी सासू तो बूढ़ी हो रही है। खुद ले जा बाबू, वा गलती कोन दिखे? कह तो लेके मत जाओ, और लेके जाओ तो फिर क्यों कहो हो? फिर बाप, मेरी माँ उनके घर में लेके गई थी इतने। अरे एक बात बता बाबू, मेरी माँ की इतनी उम्र हो रही है और उसके घर में बहू आ रही है, जब वा लुगाई बाहर ना जाए, किसे के ना बैठेगी, टाइम पास ना करेगी, तो के करेगी? घर में वा भी न्यू चाहवे है, बालक एकले रहवे, बालक टाइम स्पेंड करे। हाँ, बालक टाइम स्पेंड करे, बालक ने तो फुर्सत मिलती होगी ना टाइम स्पेंड करण खातर, जो इनकी माँ बापू ने सोचना पड़े है। ये रहन दे, इसकी माँ की गलती तो इसने कदे ना दिखेंगी। तू मान जाएगी के? मान रही सूं मैं तो। चुप हो जा। एक बात बता माँ। तू ही कर रही है सारे काम। मन्ने के कर दिया? मैं इनके घरां गई थी लड़वाई करवाने? रोज फोन करे सै तड़के ही सांझ है। अरे बेरा कोनी के के भड़कावे सै, या बुलाई है तन्ने सै? तो बाबू फोन करे तो के बात होगी? इब आच्छे भुंडे का, माड़े का, म्हारी बीमारी का तो बेरा लिया ही जाओगा। और छोरी का नया नया ब्याह होया तो राजी खुशी ना पूछे के? इसका मतलब तो थम नू चाहो हो, थमने ब्याह दी, थ्या दी, इस कोले तो डिगा दी। इब चाहे तू मर और चाहे जी, हमने छोड़, म्हारा पैंडा छूट जागा। जब तो ये इतने बोलण लाग रहे सैं। माँ जी, एक बात बताइयो, जिस माँ बाप ने पाल पोस के आज इस लेवल पर खड़्या कर दिया, उनने मेरी हजारों गलती माफ करी है, एक दो गलती मैं भी माफ नहीं कर सकता के? इतना बड़ा हो गया मैं या इतना बुरा हो गया मैं? अरे एक बात बताऊं निशा। ना सुनने मने। मने घर बसाना तेरे प्रवचन ना सुनने मने, तो जा सके है, मैं धक्का मारूं, इसतै अच्छा अपने आप चला जा अपने पायां ते। निशा, समझा कर तू बात ने। मन्ने कह दिया, हाथ मत लगाओ मेरे, समझ में ना आती। के करण लाग रही है यो? ठीक करण लाग रही हूँ बाबू। ठीक करण लाग रही है तू? तने बेरा भी सै के करया है तने? यो तेरा पति सै, अर पति एक लुगाई का भगवान हो सै, भगवान। अर तन्नै भगवान पे हाथ ठा दिया। शर्म आणी चाहिए तन्नै। कोई ना बाबू, इसनै कुछ कहण की जरूरत कोनी। जो लुगाई अपणे धणी नै न्यू कह दे, जाके मर ज्या, खप ज्या, फांसी खा ज्या, जोहड़ में पड़ ज्या, कुएं में पड़ ज्या, वा लुगाई किसे का घर नहीं बसा सकती। हाँ। अर एक बात कहूँ निशा तेरे ती, आज मैं जाऊँ हूँ तै, अर आगे तै आज लग मैं तेरे ती हमेशा फोन करया करता, अर तन्नै मेरा नंबर ब्लैक लिस्ट में भी गेर दिया, लेकिन आज के बाद में मेरा तेरे धोरै कोई फोन नहीं आवैगा। अर एक दिन आवैगा, तू तेरी करणी पे पछतावैगी, रोवैगी, लेकिन तेरा साथ देणिया कोई नहीं पावैगा। उसका परिवार सै उसके साथ। बेटा, बेटा, सोमबीर, देख लिया? देखूं तेरी आंख्यां आगै के होण लाग रह्या सै, अर तू इस छोरी की मेर लेण लाग रही सै। अरे, के बीती होगी इसके दिल पे? अच्छा, इसकी तो देखी के बीती होगी, इस छोरी पे के बीतण लाग रही है, ना दिखती तन्नै तेरी आंख्यां आगै? इसनै मारया है ना इस सोमबीर कै, यो थप्पड़ मन्नै तेरै मार देणा चाहिए था, ताकि तू जबान बंद करके खड़ी रहती। हाँ, चेपी ला दे मेरे मुंह कै, फिर सच्चाई है ना, छिप ना सकै। चेपी भी लगा दूंगा कदे न कदे, थारे पाछे समझ में आवैगी या बात, इब ना आवै। जब सब के में रुल लेगा ना, और इस घर का नाश हो लेगा, और आगले घर का नाश हो लेगा, जब पायां में पड़ पड़ के माफी मांगिए। मैं किसे तै माफी ना मांगू, मेरे में कमी कोन्या। ओले भीतर ना। बटेऊ आया था, के होया, नू तो बता। अच्छा, नू कह, नू तो बता, नू पूछ होया के कोनी। अरे लोगां नै भी तमाशा देख्या है। मन्नै पक्का बेरा है, बटेऊ की गलती पावैगी अर किमे किमे अड़स पड़स बोल लिया वो। जै मैं होता ना, उसका गोबर काढूं ही मैं। हाँ, इस तै आगै तो थमनै किमे आंदा कोनी। ना थम सस्ते पूछण की कोशिश करण लाग रे, ना थमनै नू दिखदा अक गलती किसकी है। बस थमनै तो वो सारे मुजरिम लागै हैं, अर एक या ठीक है बस। तो गलती कित सै मेरी बेबे की? तेरी बेबे की गलती कड़ै कोनी, आड़े बेरा पाट ज्या है। धणी बीरा में सौ लड़ाई होवै, पर इसका मतलब ये थोड़ी ना है अक मुंह में आवैगी वाए बकैगी। तो गलती में कोई ना सुणै, ठीक सै? थम होगे पागल, ठीक है? कौन सा ए भी समझण खातर तैयार कोनी। माँ तै किमे कह दूं, वा भूंड की ढाल उल्टी चालै है, बाबू नै किमे कह दूं, वो चालै है। इसा ही तू हो गया। थारै बंधगी भाण के प्यार की पट्टी, अर इसनै तार के देखेगा ना, जब किमे गलत अर सही दिखेगा। मन्नै इतना बेरा है, मेरी भाण का इतना सा खोट कोनी। अर जिस दिन मेरे बटेऊ हाथ लाग गया ना, फिर मैं बताऊंगा कि घर क्यूकर बस्या करै। तो एक काम करूं हूँ, मैं इस घर में घणी ए ठीक ठाक हूँ, थम मेरे गैल सारे खसिये पाड़ी जाओ हो, मैं घर छोड़ के चली जाऊं, अर जिस दिन फिर तू मन्नै लेण आवैगा, उस दिन तेरै दे रैपट्यां की दूं, अच्छा नहीं लागेगा घणा। क्यों? नू क्यूकर मार द्योगे? अच्छा, तो तेरी भाण नै क्यूकर मार दिया? मेरी बात सुण, एक तो ऑफिस में दिमाग खराब रहै, बॉस पाछै पड़्या रहै, अर एक तू राख है, अन बातां नै घुमावण वाली जलेबी की ज्यूं। साफ साफ बता के होया है? साफ साफ यो है, उस बटेऊ का कोई कसूर भी कोन था। अर तेरी भाण की जबान तै बेरा पाटै है अक या उन्नै नासे डंडा दे रही है। देख, वो आया घर नै, अरे फिर भी सात फेरे ले राखे हैं, उसकै धोरै रहणा ही ना, सात जन्म का साथ हुआ है धणी बीरां का तो। लेकिन नहीं, माँ बाबू उड़ै खड़े अर इसनै दे रैपटे, दे रैपटे उसकै थप्पड़ मारया, इन्नै शर्म कोनी आई के? या और जोड़ होगी के, इतनी बड्डी होगी के? बाबू हाथ ठा दे, समझ में आवै हो भैया, अगला की बेटी है, घरां बैठी है, छो उठ ज्या। माँ हाथ ठा दे, उसकी भी समझ में आवै है। पर या के दादी लाग रही है, अक जो इसनै बटेऊ के ऊपर हाथ ठा दिया? निशा नै मारया बटेऊ कै? निशा नै मारया, अर नू कोनी बेरा के के बकै थी उस ताईं। यो घर है ना, न्यूए कोनी बसदा। अर उस दिन की कहण लाग रही हूँ कि माँ, गलती उनकी कोनी, माँ, गलती उनकी कोनी, पर माँ नै भी ना, मेरी तो बेटी का मुंह में ही बोल कोनी, ना मेरी बेटी बरगी तो सुधी ए कोनी। इब मन्नै बेरा पाट गया, सारा खोट म्हारली का ए है। जब बटेऊ गलत होए ना, तो सपोर्ट ना खावै, उल्टा उसकै धरै। पर कोई बात कोनी, समय बलवान हो है, इसकै अपणा पकड़ लगा देगा। मतलब, मैं समझी कोनी। ये मेरै सारी बात समझ में आ गई। जिस हिसाब तै तू बात बताण लाग रही है ना, इसमें गलती म्हारली की है, बटेऊ सौ का सौ है। निशा। के हो गया बाबू? के सै यो? के सांग खिंडा राख्या है अड़ै? यो कचरा कै दिन का इकट्ठा कर राख्या है, फेंक ना सकती इसनै? फिर वा गाड़ी तो ना आई कचरे आली, उसमें गेरूं है इसनै। गाड़ी ना आई तो सिर पर ठाकर दूर बगा आओ, गाड़ी ना होगी एक महीना, अड़ै सड़ा द्योगे घर नै। दूर कड़ै गेर के आऊं बाबू? अर ये मन्नै कई दिन हो गए काटे नै, ना इनका कोई सुधार करया। तो बाबू, ये भी आली थी, इन्नै चूल्हे में भी बाळां तो सूखण का तो टाइम चाहिए ना इन्नै भी। आली तो इब होई सै मेह में भीज के, इस तै पहले तो सूखी पड़ी थी। पर नीत होणी चाहिए ना काम करण की, नीत तो सै कोन्या, सोण तै ना धापो। कित सोऊं सूं बाबू, सोण का तो टाइम ए ना लागता। भाभी की गेला लाग के नै सारा काम करवाऊं हूँ। हाँ, तो काम तो करवाणा ए पड़ेगा, और बैठे बैठे कितना होगा खाण नै? दूध मोल का आण लाग रह्या, घर में इतने खर्चे हैं, बिजली बिल भरण लाग रहे, यो कितना होगा ना ये काम करोगे तो? तो करण तो लाग रहे हैं, अर तू इतना उखड़या उखड़या क्यों बोलण लाग रह्या है? बेटी हूँ तेरी। मैं तो उसाए हूँ, मेरे में कोई बदलाव कोनी आ रह्या। अरे खर्चे घणे होण लाग गए, मैं एक भैंस देख के आया हूँ, वा और लेके आऊंगा। जवार बो रखी सै दाऊं, वा चरा देंगे, भरोटी काट ल्याया करिए। देखूंगा तड़के ल्याऊंगा परसों, दूध का बहुत खर्चा हो गया है। खर्चा? मैं न्यू कहूँ थी, उस धोरै ना वे तलाक के कागज भेज दो इब। क्यों, के जल्दबाजी सै? क्यों, कितना टाइम हो लिया बाबू, इब कत्ते बैठे रहेंगे न्यू? मैं कोन्या कहूँ इस बारे में कुछ भी, आगले सोचेंगे अर तू सोचेगी, मैं बिचौलिया कोन बणूं। तो बिचौलिया कौन बणावे है? अर सोच लिया मन्नै तो, जब जाणा ए कोनी उस घर में, तो तलाक के कागज तो भेजणे ही पड़ेंगे। इब मैं अकेली क्यूकर जाऊं कोर्ट में? यो फैसला इतना जल्दबाजी में लेण का ना सै, टेम चाहिए इस खातर। आगला कोई जवाब आओगा जब किमे बताऊंगा तन्नै, इतना करया कर घर का काम। तो बाबू, घर का काम तो हो ही जाओगा, फिर इस काम में भी तो देरी होण लाग रही है ना। कै महीने लिकड़ लिए, इब तक के कोई जवाब भी ना आया है। अर वो तो चाहवे है अक पैंडा छूटे, जब तक फोन ना करता, ना कोई बात होती तो। वो तो बेरा ना के चाहवे सै, पर तू चाहवे सै के घर बसाणा? बाबू, मैं ना जाऊं इब उस घर में, मन्नै तो बस उस तै तलाक चाहिए है। अच्छा, मत ना जाइए। कल तेरी माँ गैल बाजार में गई थी के तू, किमे सामान खरीदण? अलमारी में पैसे कम हैं। हाँ, गए थे बाबू बाजार में, वो दो तीन सूट ल्याई हूँ मैं खरीद के नै। क्यों, तेरे धोरै घणे सूट पड़े सैं, वे पुराणे हो गए के? अर आज तै पाछै मेरी अलमारी में तै पैसा काढण तै पहले बूझ लिया करो ना, मैं लॉक मार दिया करूंगा, फिर एक एक पैसे खातर तरसोगी। बाबू, किसी बात करे है? आज तै पहला तो तमने कदे या बात ना कही, अक मेरी अलमारी में बड़न खातर पूछ लिया करो। जब तै फट दे न्यू कह दे अक अलमारी में धरे हैं रुपये। आज तै पहले तू मेरी बात भी मान्या करती, आज क्या हो गया है? इब क्यों ना मानती मेरी बात? मैं तो सारी बात मानू हूँ, पर तमने तो ना वो बटेऊ ए आच्छा लागे है, अर तम उसे की पट्टी पढ़ रहे हो, तम न्यू चाहो हो कि मैं उस घर में चली जाऊं, पर बाबू मैं ना जाऊं उस घर में, मन्नै तो बस उड़े तै तलाक चाहिए तो चाहिए। मैं किसे की पट्टी ना पढ़ रह्या, मैं कोई बालक कोन्या, समझदार सूं। यो घर बसा राख्या है, पंचायत में बैठूं हूँ, फैसले करवा करवा के आऊं हूँ। इतना पागल होता तो मन्नै कोई ना बैठाता अपने धोरै। मेरी तो थम ए ना सुणते बस, ना पूरा गाम सुणे है मेरी तो। सही कहो हो, मन्नै तो माँ तै ये बात करणी पड़ेगी। माँ तै के बात करणी है? मन्नै कह दी, उसमें रोल सै कोई? माँ तै बात करूं सूं। जो मैं न्यू कहण लाग। माँ ने तो ये सारे काम करवा रखे सैं, जब उसकी बात में ना आती तो क्या नहीं समझानी पड़ती मन्नै, अपना घर बसाती। आच्छे माड़े का मन्ने भी बेरा है, मैं भी बड्डी हो रही हूँ, बालक ना रह रही। इतनी बड्डी ना होई सै अक म्हारे तै ऊपर का होके फैसले लेओगी। बाबू, जे इतनी बड्डी ना होई थी बे, तो फिर क्यों ब्याह करो थे? बालक के रह रही हूँ मैं, तमने बालक का ही ब्याह कर दिया। जबान तो तेरे धोरै कितनी ए लड़वा ल्यो, इसी जबान उड़ै सासू ससुर तै लड़ाती होगी, जद ए अड़ै बैठी है। इस जबान पर कंट्रोल रख लेती ना, तो आज घर बसाए बैठी होती। जा, आग बाल दे अर होक्का भर दे एक। मैं होक्का? क्यों, तेरे हाथ टूट रहे हैं? न्यू काम देओगी, ठाली बैठाए पाछे तो आड़े रह जाएगी, जद्दे अपना घर बसाउण की सोचेगी। देख ले माँ, ला बैठ ले। हाय महारानी, ये बालकां आले खेल खेलण लाग रही, काम सै वो कर ले। काम में तो है, जब तो करण लाग रही। यो काम सै? मेरा तो यो ही है। ये छोरी ने कॉफी की कही थी, खड़ी होगी कॉफी बना दे इसने। क्यों? फिर तेरी छोरी का हाथ कोनी, पाँ कोनी, अपना आप बना लेगी, या इसने बनानी कोनी आती? हाँ, माँ, देखण लाग रही है ना, क्यूकर जुबान लड़ान लाग रही है तेरी गेला, तो मन्ने तो के थापे थी या। या तो घणी दाती बन रही है इबे, शर्म लिहाज तो रही कोनी, बैठ गी अड़े। अरे एक बार बैठना देख इसका, पां पे पां धर कै ना जणु नू बैठी है, किते की महारानी है या। वो तो मैं हूँ, इस घर की भी, अर मेरे माँ बाप की भी। इब आगे बोल। आगे बोल, के बनी है तू, न्यू बता दे अपनी जान में। थम के बन रहे हो जो इतना ऊंचा बोली जाओ सारी हाण? सुना है मन्ने, बहरी कोनी मैं। हाँ तो सुना है तो काम कर लिया कर ना, कह दिए, जरूरत ना पड़े टाडण की। मन्ने काम कर लिया मेरे हिस्सा का, इब आगे या करेगी। और सुन, इब ताईं मन्ने जितना काम करया, बस इतना ही बहुत है। मैं भी छक ली काम कर कर की, कर कर की ने। अर इब कान खोल के सुन, भतेरी रह ली ऐशो आराम तै। इब चुपचाली आगे आगे काम करया कर। एक तो है ना, इस आंगली ने नीचे करके बात कर ले, समझ गई? और तू यो हुक्म है ना मेरे पे मत, अपने खसम पे चला ले जाके ने, वो सुनेगा तेरी, मैं और मेरी माँ ना सुनां। हाँ, तो या बात तेरे ऊपर भी लागू हो है, जो तू मेरे ऊपर हुक्म चलान लाग रही है। मैं आड़े तेरी कोई खरीदी होड़ी या तेरे मोल की नौकरानी कोनी मैं, अक जो तेरी सारी बात सुनूंगी। तने इतनी ऐंठ दिखानी है, तेरी माँ तै दिखा, तेरा भाई तै दिखा, तेरा बाप तै कह, या फिर जाके अपना लोग तै कह। मेरे ते किम्मे भी कहने की जरूरत कोनी। क्यों कहने की जरूरत कोनी? इस घर की बहू सै और या इस घर की छोरी, जो कहेगी ना सुनना पड़ेगा। अच्छा, मैं इस घर की बहू हूँ, जत्ते कहूँ हूँ, या भी तो किसे घर की बहू थी। जब या उड़ै अपने मनमानी चला सके है, तो मैं क्यों नहीं चला सकती? मेरा भी तो यो घर सै। मनमानी ने इसने क्या कर दिया उड़ै इसा? इन्ने किम्मे ना करया हो। सुन गई, तन्ने तेरी बेटी की घणी मेर आवै सै, तो इसकी खातर बना के दे दिया कर। मेरे ती कहने की जरूरत ना सै, 70 बार समझा ली है, मेरे धोरै बात बात पर ना आया करो। इब यो खाणा, इब यो खाणा सै, इसकी जीभ डक मारी जा, इन्ने काम की कोनी कह सकदी तू। क्यों, काम बना जिसा करण लाग रही और सारा धंधा या फूकेगी तो तेरा के बनेगा फिर अड़े? मेरा तो अचार गलेगा। अरे मैं देखूंगी, मन्ने सै कौन सा काम की कहण आला। एक काम करो, जाओ, कॉफी बनावे तो एक मेरी भी बना दिए। तेरे बाप की नौकर लाग रही है, तेरे खातर कॉफी बना के देगी? तो मैं भी आड़े थारा बाप की नौकर कोनी, ठीक सै? अपना जाके अपना काम करया जा तो ठीक, ना मेरे ती कहने की जरूरत कोनी। मैं अपना होटल पर तो मंगा लूंगी और खा लूंगी, मेरा खसम कमावै है। हाँ। खसम गेल तो ल्याई थी, मन्ने जाम राख्या सै वो भी। हाँ, हाँ। इसते कहन लाग रही है। अरे या तो भाई ने सिर पर चढ़ा दी, वो इसते किम्मे ना कहंदा। तू जब भाई तै कहवे ना, तो इसकी अकल ठिकाने पे आ जा। ये जब तो लागे ना इसका उठते का अर बैठती का चार। तेरे ते भी कोई कहणिया हो ना, और दो चार जरानियां हो, तो या जो जबान तर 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 चाले है, या टेट वो बड़की, और अपना घर बसा ले रे। अरे खुद का तो उजाड़ी बैठी है, आड़े और नाश करण पाएगी। इस गेल के माथा मारना है, टिंगर ते बात करूंगी। हाँ, तू करे, टिंगर ते बात करे, टिंगर का बाबू ते करे, करेंगे बात। माड़ा जणो तो नौकरानी हो ले, ठावा थोबड़ा राजिया हो रे। आज के ऊपर कॉल डिटेल के ऊपर दो आरोपी और थे, दोनों के दोनों बुध और सतीश, ये भी पुलिस ने ठा लिए। तीनों के तीनों अंदर सख्त पूछ तू तो याड़े बैठा है ना, ये खबरें सुने जाइए, घर की खबर ना लिए, के हो रहा घर में, के ना हो रहा। के हो रहा घर में? हाँ, मन्ने ही बताना पड़ेगा। भाभी ने समझा कोनी सके के? माँ तो कितनी उल्टी सुल्टी बोलण लाग रही है वा। मैं के समझाऊं उसने, वा खुद समझदार औरत सै। पर नू बता, माँ ने तू ना समझाई के? समझदार है? और भाभी कित की समझदार है वा, जो अपनी सासू गेला नू उल्टी सुल्टी बोलण लाग रही है। उसने थोड़ी सी भी शर्म कोनी के? और तू कह कोनी सके कि माँ के आगे क्यूकर बोले है? और माँ मन्ने के समझावै थी, मन्ने के करया है इसा? अच्छा, तने कुछ ना करया? जो तू इस घर में रह के करण लाग रही है, वो कुछ भी कोनी तेरे खातर। के करण लाग रही हूँ? और घर है मेरा, रह कोनी सकती? जन्म ले रख्या इस घर में। ना बेबे ना, या तेरी गलतफहमी है। यो तेरा घर कोनी, तेरा घर वो है जित्थे तू पैर ठा के आ री है। और हाँ, सब कुछ छोड़ छाड़ के तू उड़े पड़ी है ना, खामखा पड़ी है, नहीं और तू म्हारी कुछ ना लागती। भाई, भाभी तै तो या उम्मीद कर सकूं थी, पर तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने। अब क्यों, तू तो मेरी माँ का जाया ओड़ है ना, वा दूसरे घर तै आ री है, वा तो कुछ भी बोल सके है, पर आज तू भी ये बात बोलण लाग रहा है। उम्मीद मन्ने भी ना थी तेरे ते, जो तू ये हरकत करके वरे पड़ी है, हैं? अरे वो तेरा घर सै, वो घर जाके बसा तू, अर वरे पड़ी है ना, मन्ने मरण ते बदतर लागे तू। सही कहे भाई, सुनी थी मन्ने किसे ते कि वक्त आण पे ना सब कोई बदल जा, कोई अपना ना रहता। अर मन्ने इसा लागे कि आज वो टाइम आ गया कि मेरे खातर हर कोई बदल गया। हाँ, जिस तरह तू बदल गई, तू दुनिया की वा बदनसीब औरत सै जिसके पास दुनिया की हर खुशी थी, पर तन्नै अपने पैरां में खुद कुल्हाड़ी मारी है। सही कहवै भाई, या कुल्हाड़ी मन्नै अपण्या की वजह तै अपणे पायां पै मारी। मैं न्यू सोच्या करती कि मेरे अपणे हैं, मन्नै समझेंगे, मेरा साथ देवेंगे, पर मैं गलत थी। आज मेरे अपण्या नै अपणा असली रंग दिखा दिया। गलती तन्नै खुद नै कर राखी है, तो उसका भांडा म्हारे सिर ना फोड़ै। जो गलती तन्नै करी है ना, उसका पश्चाताप भी तन्नै करणा पड़ेगा। अर एक बात और सुण, इस दुनिया में कोई किसे का ना है, हर रिश्ते किसे न किसे मतलब तै बंध रहे हैं। आई बात समझ में? मन्नै इसी बड्डी गलती भी ना कर राखी जो आज तम मन्नै सजा देण लाग रहे हो। पहलां खुद में तो झांक के देख ल्यो। अच्छा, हमने के गलती कर दी कि हमने तू राख ली अड़ै, हैं? अरे वो देवता समान तेरा पति, गऊ बरगा माणस, अर तन्नै उसके ऊपर इतने लांछन लगा दिए कि तन्नै तो घटिया साबित कर दिया। हाँ, तो वो है घटिया। घटिया? बस, बहुत होगी है। आज के बाद मेरे सामने मत आजिए, अर जब भी तू मेरे सामने आवै ना, मेरा जी न्यू करै है तन्नै जान तै मार दूं। इसी मन्नै कौण सी गलती कर दी, अक जिसकी सजा मन्नै हर कोई वो इंसान देण लाग रह्या, जिसके भरोसे पे मन्नै यो कदम ठाया था। मैं न्यू सोच्या करती, मेरे बाप अपणे हैं सारे, पर कोई अपणा ना है। सही कही भाई तन्नै कि हर रिश्ता मतलब का ए है। के बात, जिसकी नाक पर सारी हाण गुस्सा धरया रह्या करता, आज वा इतनी चुप क्यों है? हैं? स्याणा, औलाद का दुख के देख्या जाया करै? थमनै बेरा है, या छोरी कितनी दुखी सै। सारी हाण या बहू ताने मारे जा। तू अड़ै पड़ी खाण लाग री, घर क्यों ना बसा लेंदी जाके नै? मेरे पै ना सुणी जा रोज की रोज। के लागै है तन्नै? या बहू न्यू ही ताने मारै है, बिना ही मतलब के, कोई कारण कोनी उसके पीछे। तू खुद सोच के देख, तू रूस के थारे घरां जाके बैठेगी, तेरे भी भाई भाभी होंगे, कितने ही दिन रखेंगे तन्नै, कितने ही दिन बर्दाश्त करेंगे, कितने ही दिन बैठा खुआवेंगे? एक ना एक दिन तो हद पार होवेगी, कहनी पड़ेगी उननै, अक बेबे बस हम धाप लिए, इब अपणा तू घर नै जा। लेकिन तन्नै या बात सोची ही कोन्या कदे। मैं तन्नै लाख बार समझाता रह्या, अक बेटी घर में कोन्या खट्याया करै, कोन्या खट्याया करै, पर तू भी उसकी हाँ में हाँ मिलाती रही, उसका और हौसला बढ़ता रह्या। वा इज्जत करणी भूल गई आपके पति की, सासू की, सुसरे की। ठीक कहो स्याणा, गलती तो उसकी कोन्या, मेरी है। वा तो बाळक बुद्धि, जब माँ इसी शिक्षा देण लाग जा ना, तो बेटा बेटी मान लिया करै। फेर मैं तन्नै कहूँ, थम उड़ै चले जाओ, बटेऊ तै बात करो, चाहे हाथ भी जोड़ने पड़ जाओ, फेर कह द्यो, निशा नै ले जागा। ना, इब्बे नहीं, इब्बे जल्दबाजी हो जाएगी। थोड़ा टेम और लिकड़न दे। आई जब देखी कोनी किसी मरोड़ थी, के तेवर थे। अर इब कितना बदलाव आ रह्या है इसमें। इसनै खुद नै एहसास होण लाग गया इबे कि मन्नै गलती कर राखी है अर मन्नै जाणा चाहिए, लेकिन कहवै किस मुंह तै? या सख्ताई मन्नै जब्बे करी है, अक इसनै एहसास हो जा, अक काम करे पार पड़ेगी, खाली बैठे कोई ना खुआवै। हाथ पैर जोड़ण नै तो मैं उस्से दिन हाथ पैर जोड़ कर लिया था बटेऊ नै मना के, वो मना ना करता मेरी बात नै, लेकिन मन्नै इस ताईं एहसास करवाणा था, ताकि दोबारा या गलती करण की हिम्मत ना करै। तो स्याणा, इब तो भतेरी हो ली, अर इसके भी अक्कल लग गई। मेरे पे या दुखी ना देखी जा, किम्मे करो चाहे, इस छोरी का राह घाट घाल दो सुथरी ढाल बस। राह घाट तो स्याणी घालूंगा। हर एक माँ बाप नै आपके बालकां की चिंता हो है, तू के जाणै है? मैं इसतै नफरत करूं? मैं इसनै भीतरले मन तै धमकाऊं? प्यारी मन्नै भी लागै है, लेकिन इस ताईं सबक सिखावण खातर मन्नै अपना व्यवहार बदलणा पड़्या। आखिर बाप जो रह गया, मखा किसे ढाल बेटी का घर बस ज्या। ठीक कहो, थम ही तो सारी हाण अच्छी बात कहा करदे, बस मन्नै ही भुंडी लाग्या करदी अक थम छोरी के दुश्मन हो रहे हो। फिर न्यू ना बेरा, जो आदमी पंचायत में सही फैसले करके आवे, वो अपने घर का फैसला गलत किस तरह ले सके? बस मेरे ही समझने में देरी होगी। तो स्याणी, जब मैं कहा करूं अक मेरी बात मान लिया करो, मैं इस घर का कद्दे भी बुरा ना चाहूं। इतनी जिंदगी होगी अपन साथ बिताते नै, बालक हो लिए, अपन मकान बना लिया, आज लग तेरे तै किमे कही हो, लेकिन स्याणी मन्नै ना लागता कि बटेऊ हाथ पैर जोड़्यां तै मान ज्यागा। टेम बहुत पीछे जा लिया हो। अरे जिस इंसान नै अपनी औरत का हाथ तै गाल पर थप्पड़ खाया हो, वो क्यूकर भूल ज्यागा इस बात नै? स्याणा, थम हाथ पां जोड़ लियो, पायां में पड़ जियो, बिलखण लाग जियो। अपना बेटा है वो, समझे इतनी, माफ कर देगा। ले ठीक सै, तू इतनी ए कहवै है, तो मैं अपनी आली कोशिश तो करूंगा, बाकी देखो वो मान्नै ना मान्नै, वो तो बाद की बात सै। मान जाएगा। सोमवीर बेटा। राम राम बाबू। राम राम बेटा। के बात, मेरे तै नाराज सै के? हैं? ना बाबूजी, जिस तै सारी दुनिया ही नाराज हो, वो किसे तै के नाराज होता? क्यों? कौन कहवै है? मन्नै बेरा है, तेरे में 1% भी कमी कोन्या, अर ना तेरे माँ बापू में। दुनिया नै किमे कहण द्यो, हमनै बेरा है, तन्नै बेरा है। तेरे तै समझदार मैं किसे नै कोनी समझता, अपने परिवार में भी, थारे परिवार में भी। बेरा है बाबूजी, जिस इंसान पे खुद तै भी ज्यादा भरोसा हो अर जिस खातर न्यू सोच राखी हो या पूरी दुनिया मेरे खिलाफ हो जा, अर जब वाही औरत उस दिन वो कह दे कि तू गलत है, तू गंदा है, तू कमीण है। मन्नै बेरा है बेटा, निशा नै बहुत बड़ी गलती करी है। उस दिन जो तेरा अपमान करया था ना, सच्ची बताऊं, मेरे तै देख्या नहीं गया। मेरा जी तो करा था उसके उड़े मारूं, जिसा वो उसा। फिर मैं डाट गया, मखा कोई ना। बाबू, बेटी। गुस्सा तो मन्नै ही बहुत आवै है, अर मेरा गुस्सा अपना देख्या ही कोनी है। अर एक बार पूछिए मेरे माँ बाप तै कि मेरे में गुस्सा कितना है, लेकिन जिस इंसान नै किसे तै प्यार हो ना, अर वो इंसान उसनै पल पल हर बार भीतर तोड़ै ना, तो बाबू उसका गुस्सा हमेशा खातर खत्म हो जा। उसके जाए पाछै बस मेरी जिंदगी में बच्या है तो के? सिर्फ और सिर्फ रोणा, सिर्फ अपने घर के तै लुक के एकला चुबारा में बैठ बैठ के रोया हूँ, और उसका कोई फर्क नहीं पड़ता। बेटा, जी मैं मर क्यों ना जाऊं, बेरा है बाबू, उसके जवाब के आवैं हैं, मर जा, दूर चल्या जा मेरी जिंदगी तै, बेटी तलाक दे दे। ये जवाब है आपकी बेटी के। बेटा, मैं समझूं तेरी फीलिंग नै, अर ज्याए तै मैं इतने दिन बोल्या कोन्या, मखा यो समय हो ना, यो समय सब कुछ करवा दे है। अर आज के दिन उसनै एहसास हो रहा है अक उसनै गलती करी है, तेरी कोई भी गलती कोन्या। मैं कुकर मान जूं बाबू कि उसनै एहसास हो गया? मन्नै देख्या है बेटा, वा जब तै उड़ै रहण लागी है ना, उसके व्यवहार में दिन रात का फर्क आ गया। अर मन्नै भी अपना व्यवहार बदल लिया उसके प्रति। मन्नै न्यू बेरा था, जितनी इसकी सपोर्ट करूंगा ना, उतना इसका हौसला बढ़ता जाएगा और इसका घर बर्बाद हो जाएगा। बाबू। मन्नै बेरा है बेटा। एक बात बोलूं, ना तो मन्नै मेरा नंबर बदल्या, ना मन्नै मेरा फोन बदल्या। अगर इसा ही कुछ होंदा ना, तो मेरा नंबर उसके धोरै है, मेरा नंबर ब्लैक लिस्ट में पड़्या है। वा खोल दी, मेरे धोरै फोन कर दी, लेकिन उसने तो बस मैं एक खिलौना समझ लिया था। मेरे माँ बाप ने मेरा आज लग कोई खिलौना नहीं तोड़या, अर उसने जो दिल तोड़या है बाबू, दिल। बेटा, न्यू ना समझिए कि मन्नै किसी चीज का ना बेरा, मन्नै सारी बातां का बेरा है, फिर भी मैं चुप रह्या। मखा किसे न किसे ढाल थारा घर बस जाए। और आज वा खुद भी रोण लाग रही और उसकी माँ भी। उसकी माँ ने भी उतनी ही गलती कर राखी जितनी उसने करी है। मन्नै लाख बार समझाई, मखा बेटी का घर बस लेण दे, बस लेण दे, लेकिन उस टाइम में तो वा भी कूद कूद आवै थी मेरे ऊपर, अक तन्नै क्याहें का ना बेरा। आज मैं उसकी माँ नै भेज आऊँ बेटा। हाथ जोड़ूं हूँ बाबू, मन्नै मेरे हालातां पर रहने दो। मैं जीऊँ चाहे मर क्यों ना जाऊँ, मेरी अर्थी का सहारा देण ना आइयो। बेटा, बेटा सोमबीर, तू मेरी मजबूरी नै क्यों नहीं समझता? किसे ने मेरी मजबूरी समझी थी के? मैं रोया करता, जिस माँ बाप ने मेरी हजारों गलती माफ कर राखी है, अर उन्हें माँ बाप के वा ताने मारया करती, सहमी बोल्या करती। मैं किसा पति हूँ, ना तो उसने किमे कह्या करता, अर मैं किसा बेटा हूँ, ना अपने माँ बाप ने कुछ कह्या करता। बेटा, कोई माँ बाप ना चाहता अक उसके बालकां का घर उजड़े, उनने दुख होवे। हर एक माँ बाप अपने बालकां का घर ने बसाणा चाहवे, उनने सुख देणा चाहवे, चाहे वे खुद बेशक तै कितने भी दुखी हों। अर मैं भी बेटा हाथ जोड़ के तेरे तै या प्रार्थना करूँ हूँ, निशा नै ल्या, निशा नै ल्या बेटा। उसकी गलती की सजा हमने क्यों देण लाग रह्या? मैं माफी मांगू उसकी ओर तै, उसने और समझा द्यांगे। अर तू फिर भी समझदार सै, तेरा बड़प्पन है बेटा, भूल जा पाछली बातां नै, ल्या उसे। ठीक है बाबूजी, आप कहो हो तो न्यू कह्या करै, किस्मत भी एक इंसान नै दो तीन बार मौका दिया करै, तो मैं भी एक आखिरी मौका उसने दे के देख लूँ। अगर वा मेरे हिसाब तै चालेगी, मन्नै अपना समझेगी, तो इस घर में रह जाएगी। माँ, माँ, देखिए आगे। तमने इतनी देर क्यों लगा दी आण में? तमने बेरा है, मैं आड़े क्यूकर जिंदगी काटण लाग रही हूँ। अर तन्नै बेरा, मन्नै ये इतने दिन क्यूकर काटे हैं। तन्नै तो अपना दिल तै बाहर काढ के बगा दिया था मैं, तो क्यूकर आंदा? मेरी आंख्यां पे तो मेरे परिवार की पट्टी बंध रही थी। मैं सोचा करती कि मेरा परिवार मेरी गेल खड़ा, लेकिन ठोकर लाग गई है जब बेरा लाग गया, कोई किसे का ना है। मेरा अपना असली घर, असली घर तो वो ही है जड़ै मैं ब्याही गई थी। बहुत जल्दी समझ में आएगा तेरै कि तेरा घर कौन सा है। मन्नै पहला ही समझाई थी तू कि कोई अपने कोनी होंदे, सब बस किस्मत का खेल हो है। टाइम सब नै बदल दे, अर वो ही तेरे गेल होया। अर आज वो वक्त आ रह्या कि तू रोण लाग रही। सही कहो, मैं रोण लाग रही हूँ। बाजीराम। अर मन्नै भी मेरे टाइम की अहमियत का बेरा लाग गया। मैं बदल गई, मन्नै माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। खड़ी हो जा। जो गलती का पश्चाताप कर ले ना, उस तै बड़ी चोट उस इंसान खातर इस धरती पर बणी ही नहीं है। मन्नै हर गलती का एहसास है मेरी का। मेरे तै जो गलती हुई है, वे माफी के लायक कोनी। बेटा, गलती इसकी कम, मेरी ज्यादा है। मैं जो कहा करती, या तो वो काम करया करती। फिर मन्नै कदे न्यू ना सोच्या, मैं अपणी बेटी का ए घर उजाड़न लाग रही सूं। यो तो दामाद समझदार लिकड़्या, घर बसावण की सोची ना, थारे भरोसे तो उजड़ गया था घर। ठीक कहो स्याणे। कोई ना बाबूजी, किसे नै कुछ कहण की जरूरत कोनी। मन्नै दिखण लाग रह्या, इनकी आंख्यां में आवड़े आंसू इस बात की गवाही देण लाग रहे हैं कि इन्नै अपणी गलती का एहसास हो गया। बस मेरी खातर इतना ही बहुत सै। ठीक सै बाबूजी, इब हमनै इजाजत दो, हम चालां। ना बेटा, अंधेरा हो रह्या है, इब कित जाओगे? रात नै साधन चाल रहे हैं देश बिना के, सवेरे चले जाइयो। ना बाबू, बस जितने दिन तै इस घर में मेरा दाना पाणी था ना, वो पूरा हो गया। इब मन्नै अपणे घरां जाण दे, अर मैं इसे टाइम जाऊंगी। ठीक सै स्याणे, कर छोरी नै विदाई की तैयारी कर। चल बेटी। बैठ जा बेटा, 10-15 मिनट लागेंगी, फिर चले जाइयो, हैं?